If you're happy and you know it, clap your hands. If you're happy and you know it, clap your hands. If you're happy and you know. बच्चे की टमी खुश रहेगी तो फिर ही वो खेलेगा, पढ़ेगा और सीखेगा। नेस्ले लैक्टोग्रो में शामिल एल कंफर्टिस बच्चे की टमी को रखे हैप्पी और डीएचए उसकी ज़हनी नशोनुमा में अहम किरदार अदा करे। नेस्ले लैक्टोग्रो, टमी मुस्कुराए तो मम्मी मुस्कुराए। नया नेस्ले लैक्टोग्रो। नए गुड गुडीज, बिगर कपकेक्स। ये दुनिया बड़ी है, गुड गुडी से भरी है। PTCL 4G अनलिमिटेड पैकेज सिर्फ 1499 रुपए माहाना में। ग्रोथ में कमी की वजह से अली अपने फ्रेंड्स से पीछे रह जाता था और ये बात मुझे बहुत परेशान करती थी। फिर मेरी फ्रेंड ने पीडियाश्योर के बारे में बताया। सेहतमंद और मुतवाज़िन ग़िज़ा न खाने की वजह से बच्चों की ग्रोथ में रुकावट आ सकती है, इसलिए मैं रेकमेंड करता हूँ पीडियाश्योर। पीडियाश्योर में है 34 वाइटल न्यूट्रिएंट्स जो मसल और बोन की ग्रोथ में मदद करते हैं। पीडियाश्योर से नशोनुमा में इजाफा देखिए सिर्फ 8 हफ्तों में। शौक से पिएंगे, मजे से ग्रो करेंगे। एबट का पीडियाश्योर। एक सांस से सफर शुरू होता है, एक कदम से दुनिया की तकदीर बदलती है। हर एक जिंदगी काबिलियत से जगमगाती हुई मौके के इंतजार में। वो लम्हे जो जुस्तजू को मुस्तहिक करते हैं, जो ख्वाबों के साहिल ले जाते हैं। लम्हों के बीच कुछ इरादे हैं, कुछ वादे हैं जिनको लेकर चलते हैं मैं, आप और हम। वक्त की लहरों पर इधर आ पहुंचे, मगर सफर अब भी बाकी है। Karachi, Lahore, Islamabad, Hyderabad, Rahim Yar Khan, Multan, Abbottabad. जी जनाब, आज की मुलाकात के लिए आप यकीनन मुंतज़िर होंगे और आप सोच रहे होंगे कि आज की मुलाकात थोड़ी सी लेट हो गई है। जी हाँ, कभी कभी वो कहते हैं ना कि इस तरह तो होता है इस तरह के कामों में, और इसी तरह होता है इस तरह के कामों में, कभी जल्दी कभी देर। मगर कभी कभी देर हम थोड़ा सा प्रोग्राम को टाइम 3 बजे का अपने मेहमान को देखते हुए, उनकी मसरूफियात को देखते हुए कभी कभी हमें टाइम को थोड़ा सा आगे बढ़ाना पड़ता है, क्योंकि उनकी शिरकत भी ज़रूरी होती है और उनका बुलाना भी ज़रूरी होता है। चाहे वो जितने बजे भी आए, हमें बुलाना ज़रूरी है और बात करनी ज़रूरी होती है। बाज़ औक़ात फिर बहुत सारे ऐसे इश्यूज आ जाते हैं, हमारे सामने मसाइल आ जाते हैं, जिसके लिए उस फील्ड के हवाले से किसी भी एक शख्स को बुलाना बड़ा ज़रूरी हो जाता है। तो मैंने सोचा कि इस वक्त जो हालात बहुत ज़्यादा सिचुएशन हमारे मुल्क की जो है बड़ी ख़तरनाक सी चल रही है और बहुत ही खौफ व राज भी है, तो इस हवाले से अगर आज के इस मेहमान को मैं ना बुलाता तो शायद मैं सुकून से ना बैठता। तो इसलिए मैं बहुत ज़्यादा थैंकफुल हूँ हमारी आज की मौजूद मेहमान, और वो हैं डॉक्टर सीमी जमाली, जो कि जो है एग्जीक्यूटिव डायरेक्टर हैं JPMC की माशाल्लाह, और एक तवील अरसे से उसको लुक आफ्टर कर रही हैं। और इनके होते हुए वहाँ पर बड़ी तब्दीलियाँ हुई हैं। अब जिना हॉस्पिटल या JPMC को आप देखें तो पहले क्या था और अब क्या है। पहले वहाँ पर तो पैदल चलना भी नागवार होता था और रास्ता ही नहीं होता था। अब वहाँ पर माशाल्लाह बड़ी चेंज तब्दीली आ चुकी है। तो इसी हवाले से कुछ बात करेंगे। हमारे साथ मौजूद है डॉक्टर सीमी जवाली। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम जी, बहुत शुक्रिया। कैसी है डॉक्टर साहब, आप ठीक ठाक हैं? ठीक, अल्हम्दुलिल्लाह। सबसे पहले तो आपका थैंकफुल हूँ कि मैं आपकी इस वक्त आपकी कंडीशन जो है बहुत ज्यादा मसरूफियत की चल रही है। एक एक लम्हा आपका जो है, कभी आप किसी चैनल पर होती है, कभी कहीं होती है, कभी कहीं से नुमाइंदों को पहुंचे होते हैं, कभी कहीं जब वो जो है वो DCNG पहुंची थी आपकी बात करने के लिए। तो आप टाइम निकाल कर आएंगे, बहुत अच्छा लगा, बहुत शुक्रिया। और कम से कम इस बहाने ये भी हो कि FM 100 पाकिस्तान पर आप कह सकते हैं कि मैं FM 100 पाकिस्तान पर भी गई हूँ मैं। जी हाँ, ऑनर्ड, बहुत बहुत शुक्रिया। थैंक यू वेरी मच, थैंक यू। सुना तो आपने बहुत पहले हो गया इसको? जी बिल्कुल, क्योंकि माशाल्लाह और आपसे वैसे भी बहुत अरसे से जो है वो ताल्लुक हमारा, और इस हवाले से बहुत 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 शुक्रिया। अच्छा चलिए थोड़ी सी बात ही करते कि टाइम हमारे पास बड़े तेजी से गुजर रहा है और हम 5 बजे तक होते हैं।
تو میں تھوڑا سا پہلے تو ہم بات کر لیں تھوڑی کرنٹ جو ہے سچویشن اس میں چل رہی ہے اور بڑا خوف و ہراس پھیلا ہوا ہے کورونا کے حوالے سے بڑا. اچھا سب سے پہلے تو میں آپ کو ایک بات کلیئر ہی کر دوں کہ یہ خوف و ہراس معلوم نہیں کون پھیلا رہا ہے. خوف و ہراس کرنے کی بالکل کوئی ضرورت نہیں ہے, نہ ہی کوئی پینک سچویشن کریٹ کرنے کی ضرورت ہے. یہ ہم ہی جیسے لوگ ہیں جو شاید پینک کر دیتے ہیں. کوئی ضرورت نہیں پینک کرنے کی. ہر سال بسال بتدریج ہمارے پاس بہت سارے وائرل انفیکشنز ہوتے رہتے ہیں اور یہ نیا وائرس ہے اس لیے شاید لوگ اس سے ڈر گئے کیونکہ پہلے ایک لمبی لسٹ رہی ہے, نیگلیریا بھی آیا, پھر وہ فلانا آیا, بہت کچھ آتا رہا. اور کورونا کی بھی بہت اس فیملی کے بہت سارے اور وائرسز ہمارے پاس آئے ہیں جو کہ فلو لائک النس کرتے ہیں, جسم میں درد ہوتا ہے, فلو لائک النس ہوتا ہے اور ہمیں پتہ بھی نہیں چلتا اور وہ ختم بھی ہو جاتے ہیں. لیکن اس دفعہ کیونکہ یہ چائنا کے ایک خاص شہر میں ہوا, ووہان میں, جہاں سے پھر بہت ساری ایک ہی جگہ سے ہمیں اموات کی خبریں آتی رہی, تو لوگ پروبیبلی اس بات سے ڈر گئے. تو میں سب سے پہلے تو یہ کہنا چاہوں گی کہ اس میں ڈرنے کی کوئی ضرورت نہیں ہے. بالکل خوف زدہ نہ ہو اور لیٹس اسٹے پیسفل اینڈ کام. اور جو کرنے کی چیزیں ہیں وہ ہمارے ملک میں سب ہو رہی ہیں. فار ایگزامپل میں آپ کو اس کا ایگزامپل یوں کوٹ کرنا چاہوں گی کہ پرسوں صبح کو جیسے ہی یہ ہوا کہ کراچی میں کے شہر میں ایک پیشنٹ آیا ہے جو کہ الحمدللہ بالکل اسٹیبل ہیں. ان کے لیے چیف منسٹر صاحب نے رائٹ ان دا مارننگ 12 گھنٹے سے کم کے اندر انہوں نے ایمرجنسی میٹنگ کال کر کے سارے اسٹیک ہولڈرز کو آن بورڈ لے لیا, اینڈ وچ از سم تھنگ ویری نائس. کیونکہ کبھی ایسا ہوا نہیں, اتنی میگنانیمٹی سے سب لوگ پارٹیسپیٹ کرنے فوراً پہنچ گئے. پبلک سیکٹر, پرائیویٹ سیکٹر, منسٹر آف ہیلتھ سب بیٹھے ہوئے تھے وہاں پر اور لا انفورسمنٹ ایجنسیز تھی. تو سب نے مل کے اپنا اپنا کام جو ہے سب نے طے کیا کہ کیا کرنا ہے. اور بجائے اس کے کہ چیف منسٹر صاحب خود بولتے, انہوں نے ڈاکٹرز کو بولنے کا موقع دیا تاکہ لوگوں کو یہ نہ لگے کہ صرف یہ انہی کا وہ ہے. اٹ از اے نیشنل ایشو اور سب لوگ اس میں ایکولی پارٹیسپیٹ کریں گے. تو سب سے پہلی بات تو یہ کہ ہم نے گھبرانا نہیں ہے. نمبر 2 یہ کہ جو کرنے والی چیزیں وہ ہم نے سب کرنی ہے. نا فار ایگزامپل پہلے تو وہاں کی ٹریول ہسٹری کا جو بھی پیشنٹ آئے جس کو فلو لائک سمٹمز ہو رہے ہوں, کھانسی ہو, سانس لینے میں دشواری ہو, اور اس کی سب سے امپورٹنٹلی ٹریول ہسٹری ہو یا کسی کے ساتھ رابطے میں آیا ہو جو ان شہروں میں سے آ رہے ہوں جہاں پر یہ وائرس پھیلا ہوا ہے. اچھا, اب یا تو چائنا سے ٹریول کی ہسٹری ہو, یا دوسری بات یہ کہ آج کل زائرین بہت سارے آ رہے ہیں ایران سے, تو وہاں پہ ایرانین ہسٹری آف ٹریول ہو, تو وہاں پہ سے جو پیشنٹ آ رہے ہوں ان کو اگر یہ سمٹمز ہوں اور وہ کہیں 15 دن سے پہلے ہی وہ آ گئے ہیں, انکیوبیشن پیریڈ اس وائرس کا تقریباً 15 دن ہے, لگ بھگ 2 to 14 days. تو 14 دن کے بعد ہم یہ کہہ سکتے ہیں کہ پیشنٹ فری آف دا وائرس ہے, اور اگر اس کا نیگیٹو ٹیسٹ آئے تو ہی از فری آف دا وائرس اینڈ دے ڈونٹ ہیو ٹو بی کوارنٹینڈ. پہلے 14 دن میں لوگوں کو کوارنٹین کرنے کی ضرورت ہے, اور سب کو دنیا بھر میں یہی بتایا جاتا ہے کہ وہ ہوم کوارنٹین کریں اگر وہ کانٹیکٹ میں آئے ہوں کسی کے. اگر کانٹیکٹ میں آئے ہی نہ ہوں اور ٹریول ہسٹری بھی نہ ہو تو پھر میرا خیال سے کوئی گھبرانے کی ضرورت نہیں ہے. لیکن اگر ٹریول ہسٹری ہو تو پھر آپ گھر میں اپنے رہیں, لوگوں سے بلا ضرورت نہ ملیں اور نہ اپنے گھر میں لوگوں کو انوائٹ کریں. دوسرا یہ کہ اگر آپ کے گھر میں اور بھی افراد رہتے ہوں گے تو بہتر ہے کہ اپنے کمرے میں الگ ہی رہیں اور ماسک لگا لیں. اگر وہ سارے گھر والے ٹریول کیے ہیں تو پھر تو سب لوگوں کو اسی طرح رہنا چاہیے کہ اپنے گھر میں رہیں اور زیادہ ملاقاتیوں کو نہ بلائیں. اگر فلو لائک سمٹمز ہو رہی ہوں تو پھر جو ہے آپ چھینکیں تو ٹیشو پیپر کا استعمال کیجئے. ٹیشو پیپر جو ہے آپ اس کو تلف کریں بن کے اندر, جس بن کے اندر لڈ ہو یا کورڈ ہو. دوسرا یہ ہے کہ آپ اس کو چھینکیں یا کھانسیں تو اپنے اس کو سٹائفل کر لیں, یا پھر یہ کہ اپنی چھینک کو اپنی کونی کے اندر, اگر ٹیشو پیپر نہ ملے تو کونی کے ساتھ آپ اپنی چھینک جو ہے اس کو روک سکتے ہیں. دی ادر تھنگ از کہ ہینڈ سینیٹائزیشن بہت امپورٹنٹ ہے کہ ہاتھ کو اچھی طرح 20 سیکنڈ کے لیے دھوئیں صابن سے اور پانی سے. گھر میں ہو تو آپ یہ استعمال کر سکتے ہیں, لیکن اگر آپ کسی ہاسپٹل جیسی سیٹنگ میں ہوں تو پھر آپ ہینڈ سینیٹائزرز یوز کریں جو کہ جگہ جگہ لگے ہوئے ہیں, اور آج کل ہر جگہ بالز وغیرہ میں لگے ہوئے ہیں. اور آپ ہینڈ سینیٹائزر یوز کریں, اور وہ سینیٹائزر یوز کریں جو کہ الکوہول بیسڈ ہو.
ٹھیک ہے. تو اس میں اب کوئی اتنی پریشانی کی بات نہیں. یہ ہو سکتا ہے 14 دن جو ہے آپ جہاں پر, اب یہ ہے کہ ان لوگوں کو مانیٹر کون کرے کہ یہ 14 دن گھر میں رہے. بولنے والا تھا کہ 14 دن, اب یہ 14 دن گھر میں تو رہنا ہی پڑے گا آپ کو, اس لیے کہ اگر کوئی سمٹم ہو اور کوئی ڈیفیکلٹی ان بریدنگ ہو تب تو آپ ہاسپٹل کو رپورٹ کریں. اگر کوئی سمٹم فری ہو تو پھر آپ کو گھر میں تو آپ بہت ساری چیزیں ہیں, آپ ٹی وی دیکھ سکتے ہیں, کچھ اور اخبار پڑھ لیں, یہ کر لیں, بٹ یو ڈونٹ نیڈ ٹو گیٹ آؤٹ آف دا ہاؤس. چلیں یوں کرتے ہیں, یہ تفصیلی ہم گفتگو, یہ تو آپ نے تھوڑا سا ابھی بتا دیا, بہت ساری چیزیں اور لوگوں کے سوالات بھی اور لوگوں نے ہمیں جوائن بھی کر لیا, تو ہم ایک بریک لیں گے جب تک کہ ہم چائے بھی پیتے ہیں, آپ بھی چائے پئیں, اور اس بریک کے بعد دوبارہ آتے ہیں, پھر اپنی گفتگو کہیں سے شروع کرتے ہیں باقاعدہ, اور کچھ لوگوں کی ہم کالز بھی اگر ہوگا تو شامل کر لیں گے. ٹھیک ہے جی, تو ملتے ہیں آپ سے بریک کے بعد. آپ نے جانا کہیں نہیں, ہمارے ساتھ ہی رہنا, کیونکہ 5 بجے تک ہمارے ساتھ موجود ہیں ڈاکٹر سی وی جوابی. خوشیاں ہم انہی کے ساتھ مناتے ہیں جنہیں ہم دل سے چاہتے ہیں, اور اپنی خوشیوں میں انہی کو بلاتے ہیں جو دل سے مسکراتے ہیں. اکراس پاکستان ہیپی میل کی 40th برتھ ڈے میں ہم نے سب سے ہیپی گیسٹ کو بلایا جنہوں نے سیلیبریشنز کو اور بھی اسپیشل بنایا, کیونکہ خوشیاں بانٹنے سے بڑھتی ہیں. Celebrating 40 years of Happy Meal. سفر میں رہنا تو ہماری زندگی ہے, یاد تو آتی ہے گھر والوں کی. ادھر یوں فون کی بڑی صاف آواز ہے, گھر سے تو دور ہے پر لگتا ہے گھر والے ساتھ. باتیں چلتی ہے تو دل بھی بہلا رہتا ہے. قدرت کا ہر رنگ, ہر روپ ہے خالص. پتوں پہ گری اوس کی ہر بوند ہے خالص. کومل سے اجالوں سا ہر احساس ہے خالص. ہر تازگی, ہر دلکشی قدرت کی ہے نعمت. قدرت کے خزانوں میں ہر چیز ہے خالص. قدرت سا خالص WB by ہمانی ہربل پروڈکٹس. موسم بدلا, سمجھو پڑ گیا نزلہ کھانسی زکام سے میچ. اب اس ٹیم کو فٹ بھی تو رکھنا ہے, تو بس پھر میں لے آئی ہمدرد انسٹنٹ جو شاندار, جس کا خاص ہربل فارمولا رکھے نزلہ کھانسی زکام سے حفاظت اور دے آرام. اب کیونکہ گھر کی کیپٹن تو میں ہی ہوں. ہمدرد انسٹنٹ جو شاندار, حفاظت اور آرام جم کے. ہمدرد 100 years of pure goodness. Tuning out hai? There's a video for that. Stream it on YouTube with the Jazz Weekly YouTube offer. Duniya ko bata do. قدم ایسے بڑھاؤ, بھروسہ جیت کا ہو. سفر کی ہے تیاری, رہے گی جیت ہماری. چنو وہ سمت جو کہ چنی نہ دوسروں نے. رہے خطروں سے یاری, منزل قدموں میں ہماری. کسی میدان میں اترے, ہر ایک مشکل سے لڑتے. یہ بازی ہم نے ماری ہے, یہی ہے ریت ہماری. ہمیں سے بڑھتے جائیں, یہ راستہ خود بنائیں. فلک منزل ہماری, آنکھوں میں جیت ہماری. ہوا کے ہم سفر ہو, نہ گر جانے کا ڈر. چٹانوں پہ ہو بھاری, ہمیشہ جیت ہماری. ہمیشہ جیت پائی, مثال اپنی بنائی. سفر رکھنا ہے جاری, صدا سے جیت ہماری. پینتھر ٹائر, پینتھر لگاؤ, فکر مٹاؤ. Premium truffles loaded with smooth cream, coated with thick chocolate, all around. Candyland Crown. دیکھ ذرا سٹائل میرا ہے کچھ یہ نیا, ہاں مجھے کہے یہ دل میرا. دل عشق میں ڈوبا رکھے
बिस्कुट नहीं बिस्किट मेरे दिल को करता है हिट बिस्कुट नहीं बिस्कुट चाय वाला बिस्कुट डुबा मगर प्यार से मेहरबान कदरदान भूलो ना अपनी पहचान इसमें मजा दूध अंडे का आए जो भी खाए खस्ता पाए ये चाय को 4 चांद लगाए बिस्कोनी चाय वाला बिस्कुट चाय वाला बिस्कुट डुबा मगर प्यार से चाय वाला बिस्कुट डुबा मगर प्यार से Trying to cook? There's a video for that. Stream it on YouTube with the Jazz Weekly YouTube offer. दुनिया को बता दो. Fit रहना है? There's a video for that. Stream it on YouTube with the Jazz Weekly YouTube offer. दुनिया को बता दो. वो जो माँ के प्यार में है, कहीं दोस्तों में, बाजार में, सर्दियों की शामों में है, गुजरे बरसों की यादों में है, बदहज़मी का तोड़ है ये, भारी खानों का जोड़ है ये, लाइफ का हेल्दी रेजोल्यूशन, वेट लॉस का क्विक सोल्यूशन, कहवे से जुड़े हैं असली रिश्ते, असली प्यार और असली खुशी, जैसे सिपोना कहवा, असली और बेहतरीन चुने गए अज्जा का ब्लेंड जो दे कहवे का असली मजा और भरपूर फायदा। हेल्दी लाइफ का मजा लीजिए, रोज सिपोना कहवा पीजिए। वाह some काले रंग दा परांदा मेरे सजना ले आंदा काले रंग दा परांदा मेरे सजना ले आंदा नी मेरे Karachi, Lahore, Islamabad, Hyderabad, Rahim Yar Khan, Multan, Abbottabad, Gujarat, Jhelum, across Pakistan. This is FM 100. FM 100. जी बिल्कुल, आप सुन भी रहे हैं और देख भी रहे हैं मुलाकात एजुकेशन शोबे के साथ FM 100 पाकिस्तान के कराची स्टेशन से। हमारे साथ मौजूद हैं डॉक्टर सीमे जमाली और आपको पता है कि इस वक्त बड़ा एक बहुत ही ज़्यादा करंट और बड़ा हॉट एक खौफनाक सा इशू है। मगर अब वही बात है कि खौफनाक तो बाकी वो बात सही कही डॉक्टर साहब ने कि हमने खुद उसको बहुत ज़्यादा उसको पैनिक कर दिया और बहुत ज़्यादा खौफ रस फैला दिया और इस तरह लोग जो बेचारे आधे बीमार तो वो खौफ से हो गए वैसे। तो ये सारा मसला है और ये बात आपने वैसे सही की, आधे लोग तो बीमार इस खौफ से हो गए कि कहीं मुझे वो तो नहीं, कहीं ये तो नहीं, कहीं मैंने सेहत में लगे मुझे ये तो नहीं होगा। यकीन करें कि अस्पताल में हमारे पास बहुत सारे लोग आ रहे हैं ये पूछते हुए कि मुझे फ्लू हो रहा है तो मुझे कहीं कोरोना वायरस तो नहीं हो गया। अब ये अजीब सी बात है कि लोगों को आई थिंक एक फियर फैक्टर हो गया, लेकिन इसमें मैं फिर कहूंगी कि इसमें घबराने की बिल्कुल कोई जरूरत नहीं है। हर आदमी को कोरोना वायरस नहीं हो रहा और ये कहीं और से हमारे मुल्क में 1-2 पेशेंट्स आए हैं, कंडीशन बिल्कुल ठीक है, कोई फिक्रमंदी की जरूरत नहीं है, हुकूमत अपना काम कर रही है। तो देयरफॉर आई थिंक कि इस वक्त कोई पैनिक फैलाने की जरूरत नहीं। अच्छा, ये थोड़ा सा बताएं कि अभी सुनने में आया, एक मतलब सुना है हमने, कंफर्म मैं नहीं कह सकता कि कुछ पोलियो की टीम कहीं गई थे, मैं कल डीसी सेंट्रल की तरफ शायद कहीं पर, कि जो उन्होंने कहा था वहां पर जब हम पोलियो के लिए गए तो हमें पता चला कि हमें कुछ लोगों से पता चला कि यहाँ पर कुछ लोग हैं जिनको कोरोना की कुछ जो है वो खुसूसियात या जो उसकी जो है वो चीजें जाहिर हो रही हैं। तो इसके लिए मतलब कैसे आप लोग हुकूमत या आप जो है वो कैसे मतलब इसके लिए करेंगे, कैसे कंफर्म होगा कि देखिए आजकल एक बहुत गलत सी बात हो गई है और मुझे एक इसकी वो करनी चाहिए कि सोशल मीडिया के ऊपर तरह तरह के मैसेजेस कोई आपको टोट के बता रहे हैं कि ऐसे कोरोना से फायदा होगा, ऐसे ट्रीटमेंट हो जाएगा। लेकिन ट्रीटमेंट वायरल इन्फेक्शंस का कुछ नहीं होता, एंटीबायोटिक आपको देने की जरूरत नहीं है। सिम्टोमेटिक ट्रीटमेंट होता है, बुखार हुआ तो पैनाडोल दे दी, फ्लू जैसे सिम्टम्स हुए तो एंटीहिस्टामिन दे दी, इससे ज्यादा कुछ करने की जरूरत नहीं है। आमतौर पे माइल्ड इलनेस की तरह पास ऑफ हो जाता है। अगर किसी को सांस लेने में दुश्वारी हो तो तब एक उसकी ज्यादा फॉर्म होती है, विच कैन बी मोर सीवियर फॉर्म, मॉडरेट फॉर्म ऑफ इलनेस, और उससे ज्यादा अगर हो
تو پھر لوگوں کو ریسپریٹری ڈسٹریس سنڈروم سے, جو چائنا میں آپ کو لوگ نظر آتے ہیں جن کی اموات ہوئی ہیں یا باہر بھی, وہ لوگ ہیں جن کی قوت مدافعت جو ہے بہت کم ہے, جو بالکل کمزور ہیں. وہ لوگ جن کو کوموربڈز ہیں, یعنی وہ ان کو اور بیماریاں ہیں, ڈائبٹیز ہو, ہائپر ٹینشن ہو, گردے کے عارضے میں مبتلا ہو, امیون کمپرومائزڈ ہو, یا عمر رسیدہ لوگ ہوں. بچوں میں بھی بہت کم ہے. اور آپ کو جو بہت ضروری بات ہے وہ یہ کہ اس کی مورٹیلٹی جو ہے وہ فگرز بہت کم ہے ایز کمپیئر ٹو دا نمبر آف پیشنٹس دیٹ وی ہیو سین ان دا ورلڈ. چائنا میں ہی سب سے زیادہ ہوئے ہیں, لیکن مورٹیلٹی 2.2-2.3% رہی ہے, اس سے زیادہ نہیں ہوئی. اور تو اس وجہ سے اتنی خطرے کی بات نہیں ہے. اس سے زیادہ مریض اور لوگ جو ہیں اور چیزوں میں مر جاتے ہیں. فار ایگزامپل روڈ ٹریفک انجریز, جن کو ہم پریونٹ بھی کر سکتے ہیں, اس سے لوگوں کی اموات ہو جاتی ہیں. تو بوڑھے لوگوں میں ہمیشہ ان کی قوت مدافعت جو ہے کم ہوتی ہے, اور بچوں میں یہ قدرے کم ہے. کوئی گھبرانے کی ضرورت نہیں ہے, جو لوگ ٹھیک ہیں ان کو پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے اس میں. اچھا, اس کے لیے اگر جیسے اب کیونکہ ہمارے یہاں جیسے یہ وائرس کا سلسلہ چلا کہ یہ وائرس آ گیا فلانا ہے, اور اس کے لیے جو ہے وہ جو ہے خاص طور پر ماسک بڑے ضروری ہیں, تو ہمارے کراچی سے, ہمارے شہر سے, بلکہ ملک سے کیوں نہیں ماسک غائب ہو گئے. دیکھیں, ماسک کی بھی میں آپ کو ایک بات بتاتی ہوں, یہ قدرتی سا عمل ہے کہ جس چیز کی زیادہ ضرورت لوگ سمجھیں گے کہ ہو رہی ہے, وہ ایک دم مارکیٹ سے غائب ہو جاتی ہے. اور ہاسپٹل, جی بالکل, اور ہاسپٹلس میں بھی لوگ گھبرا رہے ہیں. ماسک ہاسپٹلس میں اویلیبل ہیں. ہیلتھ کیئر پرووائڈرز, نرسز, ڈاکٹرز, پیرامیڈیکل اسٹاف, ان سب کو ماسک پہننے کی ویسے بھی ضرورت ہونی چاہیے کہ آپ ایسے مریضوں کو دیکھتے ہیں جو کہ جراثیم ہوتے ہیں ان کے اندر, اور خود کو لگنے کا ڈر ہوتا ہے. لیکن عام آدمی جو شہر میں چل رہا ہے اس کو ضرورت نہیں ہے, انلیس وہ اپنے آپ کو, اس کو الرجیز ہیں کسی چیز سے, تو وہ اپنے آپ کو پروٹیکٹ کر سکے اور الرجن سے انٹریکشن نہ ہو زیادہ. گھاس واس میں چلنے سے ہو جاتا ہے, روڈ پہ ڈسٹ بہت ہوتی ہے. لیکن یہ جو N95 ماسک ہے جو کہ اسپیسیفکلی اس کے لیے یوز ہوتا ہے, یہ اس کو وائرسز سے بچنے کے لیے, وہ مارکیٹ میں صرف ان لوگوں کو ضرورت ہوتی ہے جو ان پیشنٹ سے انٹریکٹ کر رہے ہوتے ہیں. اس کے علاوہ کسی کو ضرورت نہیں ہے. وہ لوگ جو سیمپلز کلیکٹ کرتے ہیں, لیبارٹریز میں کام کریں, اس وقت ان کو پہننے کی ضرورت ہے. ہینڈ سینیٹائزیشن کا میں نے آپ کو پہلے بتایا کہ کئی مرتبہ آپ کو ہاتھ دن میں دھونے چاہیے. ویسے بھی چھینکیں کھانسیں تو ہاتھ بالکل دھونے چاہیے. اور آنکھوں کو زیادہ نہ ملیں, آنکھوں کو ملنے کی ضرورت نہیں ہے. اور پرسنل پروٹیکٹیو اکوپمنٹ صرف ان لوگوں کو ضرورت ہے جو ان مریضوں سے انٹریکٹ کر رہے ہوں, یا وہ لوگ جو کہ ان کو اٹینڈ کر رہے ہوں, ورنہ کسی کو ضرورت نہیں ہے اس طرح کی چیزوں کی. ماسک جو ہے البتہ جب وہ پیشنٹ خود ہو اس کو ماسک لگا لینا چاہیے. پیشنٹ, سوری آپ کی بات کر رہا ہوں ڈاکٹر صاحب, کہ اگر پیشنٹ وہی بات ہے کہ جیسے کہ آپ بتا رہی ہیں کہ اس کا جو صحیح جو اس کا جو ظاہر ہوتا ہے وہ تقریباً 14 دن کے بعد ہوتا ہے, 15 دن کے بعد, تو 15 دن کے درمیان کیسے پتہ چلے گا اس کے پاس ہے کیا ہے بندہ؟ ان کو 15 دن کے اندر, 14 دن کے اندر یہ سمٹمز ڈیولپ ہو جاتے ہیں. تو اگر ٹیسٹ پازیٹیو آ جائے, جن کو سمٹمز ہوتے ہیں انہی کا ٹیسٹ کرنے کی ضرورت ہے. جن کو سمٹمز نہیں ہے ان کا تو ٹیسٹ کرنے کی ضرورت ہی نہیں ہے. تو ٹیسٹ صرف اسی کا کریں جن کو سمٹمز ہوں, اور وہ بھی سمٹمز ہوں. اور اگر ٹریٹمنٹ اس کا ایز پر سے کچھ ہے نہیں, ٹریٹمنٹ تو صرف سمٹومیٹک ہی ہے جی, اور نہ کوئی ویکسین ہے نہ کوئی ٹریٹمنٹ ہے. سمٹومیٹک ٹریٹمنٹ ہے, سمپل سا علاج ہے. لیکن اگر جیسا میں نے آپ کو بتایا کہ اگر سیویئر النس ہو جائے تو پھر ہمیں ہاسپٹلائز کرنے کی ضرورت ہوتی ہے, اور پھر ہم ان کو آئسولیشن میں, اس طرح کے مریضوں کو آئسولیشن میں رکھتے ہیں. آپ کو شاید یاد ہو سارس کا مرض بھی پھیل چکا ہے, مرض بھی تھا, ایبولا کا آؤٹ بریک ہوا تھا باہر. لیکن اس میں جتنے لوگ جو ہیں ہیلتھ کیئر پرووائڈر ذرا زیادہ افیکٹ ہو جاتے ہیں, یا جو قریبی کانٹیکٹ میں ہوں. اس کے علاوہ میرا نہیں خیال ہے کہ لوگوں کو اتنا پریشان ہونے کی ضرورت ہے. اور پھر لوگ خود بھی احتیاطی تدابیر کریں, کیونکہ احتیاط میں ہی سب کچھ. احتیاط تو ضروری ہے, وہ تو ویسے بھی انسان فلو ہوتا ہے, کچھ ہوتا ہے تو انسان ویسے بھی احتیاط کرتا ہے.
اور احتیاط کرنی بھی چاہیے اس کو. اچھا اس کے علاوہ ویسے خاص طور پہ احتیاط کرنے میں جو ہے اس کے حوالے سے یہ تو ہے کہ ہاتھ دھو لیں اور سب کچھ ہے, چھینک سے بچیں, سب کچھ ہے. اس کے علاوہ اور کیسی سنا ہے کہ سانس جو ہے وہ 10 منٹ کا, اگر آپ چیک کرنا چاہتے ہیں اپنے آپ کو تو 10 سیکنڈ یا 10 کتنے منٹ جو ہے وہ سانس آپ روک کے دیکھ لیں اگر آپ کا سانس صحیح آ رہا ہے. عجیب چیزیں چل رہی ہیں, مطلب سمجھ پیاز کھا لیں تو آپ کو یہ نہیں ہوگا. پہلے بہت سارے لوگ بیچارے اسی چکر میں پریشان ہے کہ کیا کرے, پتہ چلے وہ پیاز کی قیمت ہی مہنگی ہو جائے گی. وہی تو فیس بک پہ کسی نے صحیح لکھا تھا کہ یار خدا کا واسطہ پیاز کا ٹوٹکا نہیں بتا, ورنہ پیاز 500 روپے کلو ہو جائے گی. بالکل صحیح کہہ رہے ہیں, پیاز بھی نہیں ملے گی. تو یہ سب ٹوٹکے ہی ہیں اور آپ کی مرضی ہے, اگر آپ یہ سمجھیں کہ پیاز کھانے سے کچھ ہو جائے گا, ہوتا کچھ بھی نہیں ہے. آپ کو سمپٹومیٹک کی ٹریٹمنٹ ہے, اس کے علاوہ اس سے زیادہ کچھ بھی نہیں ہے. چلے کہ بریک آ گئی ہماری, بریک کے بعد پھر انشاءاللہ ہم جو ہے کچھ میسج شامل کرتے ہیں اور اس کے بعد پھر تھوڑی سی بات ہم کریں گے کچھ ہاسپٹل کے حوالے سے, کیونکہ لازمی بات ہے کہ آپ کو پتا ہے کہ جن ہاسپٹل جو ایک بہت بڑا ادارہ ہے اور بہت بڑی جگہ ہے جہاں پر دن بھر میں بے شمار لوگ آتے ہیں, تو کچھ اس کے حوالے بھی بات کریں گے, مگر ایک بریک ہم لیتے ہیں, پہلے ہمارے ساتھ رہیے گا. پھر سے بولو کتنے؟ صرف 450 روپے. سچ ہے؟ مطلب کہ تم نے میکڈونلڈس کا اسپائسی میک کرسپی with fries and drink 450 روپے. صرف 450 روپے میں لیا. میں نے بتایا. ہاں جانا. ہاں سچ ہے. میرا برگر اور منگوا لو. اسپائسی مک کرسپی اور مک چکن میل کی انبلیویبل نیو پرائس صرف 450 روپے. ٹی وی سے پیار ہے. ہاں مشین تو ٹھیک ہے. Karachi, Lahore, Islamabad, Hyderabad, Rahim Yar Khan, Multan, Abbottabad, Gujarat, Jhelum, across Pakistan. This is FM 1. یوں کرتے ہیں کہ ہم کچھ میسیجز شامل کرتے ہیں جو کہ بہت سارے دوست ہمیں جوائن کر چکے ہیں اور اس وقت ہمارے ساتھ موجود ہیں, جن میں سعید امین صاحب کہتے ہیں ہائی جی تھینک یو ویری مچ جی, اور اس کے بعد ابراہیم کلیری صاحب نے کہ السلام علیکم جی, گڈ شو, وعلیکم السلام, بہت شکریہ. صفدر اقبال بھٹی صاحب کہتے ہیں ہیلو جی, جی صفدر صاحب بہت شکریہ جی. اور روح الحسنین کہتے ہیں السلام, ویری نائس پروگرام جی, بہت شکریہ جی, بہت شکریہ. خالد محمود صاحب آپ کا بہت شکریہ, آپ نے ہمیں جوائن کیا. اور اس کے بعد پھر انمول شہزادی کہتے ہیں السلام علیکم, کیسے ہیں شوبی بھائی, اور آپ کا بہت بہت شکریہ کہ اتنے اہم بات کرنے کے لیے آپ نے ڈاکٹر سیمی جمالی کو FM 100 پاکستان پر بلایا تاکہ ان سے مفید باتیں سنی جا سکیں. جی ہاں بہت شکریہ, آپ تمام لوگوں کا بہت شکریہ. اور کوشش آپ کو پتا ہے کہ FM 100 پاکستان کی ہمیشہ سے یہ کوشش رہی ہے کہ وہ تمام ہی جو بھی ہوتا ہے کہ اپنے سننے والوں کے لیے, دیکھنے والوں کے لیے ہم دیکھتے کہ کون سی چیز زیادہ فائدہ مند رہے گی, کون سی کیا گفتگو یا کیا سننا چاہیے کیا نہیں سننا چاہیے, وہ کوشش ہماری ہوتی ہے. اور سب سے بڑا تھینک فل ہوں ڈاکٹر سیمی جمالی کا کہ اپنی مصروفیت کے باوجود اس وقت آپ کو جس طرح کی کنڈیشن چل رہی ہے, ایسے لمحوں میں تو ڈاکٹر صاحب کے پاس تو ٹائم ہی نہیں ہے. مگر یہ بہت بڑی بات ہے کہ ڈاکٹر صاحب یہاں پر آ گئے, ہمارے اسٹوڈیو میں آئیے, ورنہ عام طور پہ ان کے لیے تو کیمرے وہیں جاتے ہیں, مگر ہمارا کیمرہ ایسا نہیں تھا کہ جو ہم وہاں لے جاتے, تو اس لیے ڈاکٹر صاحب نے وقت نکالا اور ڈاکٹر صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. اور اس کے بعد زرین ستار غنی والا کہتی ہیں کہ جی ویلکم, تھینک یو ویری مچ جی. اور عمرانہ روف نے ہمیں کہ جناب یہ بہت شکریہ, اور اس کے ساتھ ساتھ تھینک یو ویری مچ جی, آپ تمام دوست ہمارے ساتھ موجود ہیں. اچھا ڈاکٹر صاحب مجھے تھوڑا سا بتائیں کہ اب تھوڑی سی بات, ہم یہ تو بات چل ہی رہی ہے اور کرونا کے حوالے سے بھی سب کچھ ہے کہ اس وقت جنا ہاسپٹل جو ہے, جنا ہاسپٹل ماشاءاللہ اب تو جا کے دیکھے تو لگتا نہیں کہ پہلے والے جنا ہے یہ, تو یہ مطلب اب اس وقت خاص, اچھا ابھی بھی مگر کچھ جو بات میں کہ تھوڑی سی کہنا چاہوں گا آپ سے کہ ابھی بھی کچھ مریض یا کچھ اور دوسرے ہاسپٹل میں یہ مریضوں کے لیے اندر بیڈ کم ہے یا کیا تھوڑا سلسلہ کم ہے, یا ایمرجنسی میں جائیں تو وہاں ڈاکٹر بھی ذرا سا ابھی وہ تھوڑی سی
पहले से तो ज्यादा केयर होने लगी है, मगर अभी मुकम्मल तौर पर इतनी केयरिंग नहीं हो रही या डॉक्टर इतना ज्यादा तवज्जो नहीं देते, क्यों ऐसा क्यों है, क्या वजह? मतलब अब मैं एक बात नहीं, इस अस्पताल में ये गरीबों का अस्पताल है, यहाँ पे सिफारिशों की जरूरत नहीं होनी चाहिए, नंबर 1। नंबर 2 ये कि अस्पताल इतना ओवरवेल्म्ड है, सारे अस्पतालों से सीरियस पेशेंट्स जो हैं वो जेपीएमसी में ट्रांसफर हो रहे हैं। बिल्कुल सही है। जब इतना ओवरवेल्म कर देंगे आप किसी अस्पताल को तो ऑब्वियसली कॉम्प्रोमाइज हो जाती है केयर भी, इसलिए कि हमारे पास 2000 बेड्स का ये हॉस्पिटल है, हमारे पास हर वक्त 3000 से ज्यादा लोग होते हैं। बिल्कुल कोई शक नहीं। अब आप ये सोचिए कि सबको अपना शेयर डालना चाहिए, ये पब्लिक सेक्टर हॉस्पिटल है, देयर इज ओनली सो मच दैट यू कैन डू। हमारे पास अभी हार्वर्ड के यूएसए से प्रोफेसर आए थे और स्लोन केटरिंग के अस्पताल से आए थे, यूएसए का बहुत बड़ा अस्पताल है न्यूयॉर्क में। वो ये मुझे दरवाजे पर खड़े हुए और वाशिंगटन डीसी से आए थे, तो वो मुझे ये बता रहे थे कि उन्होंने थोड़ी देर हमारी इमरजेंसी में खड़े होकर देखा और उन्होंने सिर्फ कुछ सेकंड में देखा कि कितने पेशेंट्स व्हील इन में हैं। तो इससे आपको अंदाजा होता है कि अस्पताल कितना ओवर स्ट्रेच्ड है, कि कितने मरीज आ रहे हैं। तो मेरे ख्याल में अंडर द सर्कमस्टांसेस जो कुछ भी कर रहा है वो बहुत सारे कंस्ट्रेंट्स भी होते हैं ना, हमें दवाइयाँ कम मिलती हैं, नंबर ऑफ पेशेंट्स बहुत ज्यादा हो जाते हैं, दवाइयों का तरीका कार होता है एक मुजव्वजा, आपको उसी से खरीदना होता है, तो देयर आर प्रॉब्लम्स। लेकिन ये कि जैसा भी है बहुत लोगों की मदद की है, मेरे ख्याल में उन लोगों से पूछें जिनकी जान बची है यहाँ पे, तो आई एम श्योर दैट यू विल हियर गुड स्टोरीज आल्सो। अच्छा, ये भी मैं खास तौर पे ये भी हम देखने में आता था और अभी भी कुछ ना कुछ तो कहीं ना कहीं ये सिलसिला है कि हॉस्पिटल की मेडिसिन जो वो बाहर बिक रही होती हैं किसी न किसी पेशेंट्स के जिना की नहीं बिकती। आपने कभी भी जिना की अस्पताल की दवाइयों को बाहर बिकते हुए नहीं देखा होगा, मेरा नहीं ख्याल है। ये इंडिविजुअल्स के ऊपर भी होता है, कभी कभार कोई अमले का कोई आदमी अगर इस तरह के काम में मुलविस हुआ है तो उसके ऊपर अप्रोप्रिएट एक्शन लिया हुआ है। मेरा नहीं ख्याल है कि यहाँ पर लोग इतने बेजमीर हैं। नहीं, हुआ तो है, माजी में हुआ ऐसा हमारे अस्पताल में नहीं हुआ, मैं जिना ही में बता रहा हूँ, जिना में मेरे सामने नहीं हुआ। नहीं, वो सामने तो अच्छा, ये काम सामने तो होती भी नहीं है डॉक्टर साहब, ये भी बात है, ये तो सामने काम। मैं इसलिए डिफेंड करी हूँ इस बात को कि ज्यादातर लोग ऐसे हैं जो ये काम नहीं करते, कोई एक छोटी परसेंटेज तो आपको वो देखनी पड़ती है, लेकिन हमारी हमेशा लोगों को ये तलकीन होती है कि आप चोरी मत करें, आप ये काम ना करें, आप हमसे मांग लें हम आपको दे देंगे, लेकिन आप चोरी मत करें, क्योंकि ये लोगों की जान बचाने की जगह है, यहाँ पर चोरी की कोई गुंजाइश ही नहीं है। सही है, वो तो सही है, बिल्कुल सही बात है। आपको पता होगा कि आई एम अ वेरी स्ट्रिक्ट एंड अ हार्ड टास्क मास्टर। नहीं, वो इसमें कोई शक नहीं है, वो तो इस तरह के काम जो है आई डोंट लाइक डूइंग इट एंड आई डोंट वांट एनीबॉडी टू डू इट। अच्छा, आपके हॉस्पिटल में इसे कोरोना के हवाले से वहां पर क्या मतलब क्या आपके यहाँ कुछ टेस्ट के हवाले से या उसके हवाले से क्या ऐसा है? अच्छा, हमारे पास जी हमने सबसे पहले दिसंबर के अंदर ये कोरोना वायरस का जो आउटब्रेक हुआ था चाइना में, उस वक्त हमारे पास वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन की तरफ से एक नोटिफाइबल चीजें आई थी, एक इसका सारा तरीकाकार बताया गया था कि क्या है ये और क्या करना चाहिए। सो सिंध हेल्थ का डिपार्टमेंट ने हमें नोटिफाई किया था, हमने एक रैपिड रिस्पांस टीम बनाई थी और हमें फोकल पॉइंट नंबर 1 बनाया था। तो रैपिड रिस्पांस टीम के बाद हमने आइसोलेशन रूम्स डिमार्केट किए थे, पीपीईज प्रोक्योर की थी, यानी कि पर्सनल प्रोटेक्टिव इक्विपमेंट, मास्क प्रोक्योर किए थे। इसके अलावा हमने जो आउटफिट्स हैं, जूते, वाइजर्स, गॉगल्स, ये सब लोगों के लिए प्रोक्योर किए थे। और आइसोलेशन के 8 कमरे हमने मुख्तस कर दिए हैं, जिनमें वेंटिलेटर्स की फैसिलिटी होगी अगर खुदा ना खास्ता कोई पेशेंट आया। क्वारंटीन हम नहीं कर सकते क्योंकि ये क्वारंटीन अस्पताल नहीं है। यहाँ पे आप किसी ऐसे आदमी को नहीं रख सकते जिसको आपने सिर्फ अंडर ऑब्जर्वेशन रखना हो और आइसोलेटेड रखना हो दूसरे लोगों से। क्वारंटीन के अलग इलाके हुकूमत सिंध ने बना दिए और वहां पर आप क्वारंटीन कर सकते हैं अगर ऐसा कोई आदमी आया तो। अगर जो हॉस्पिटल है वो ट्रीटमेंट देने के लिए बिल्कुल हाजिर है और रहेगा, जो इसका हमारा बेसिक काम है। और ये पेशेंट्स जो हैं जो सीरियस किस्म के होते हैं, जो इनकी डेथ हुई है आमतौर पर रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम कहते हैं उसको, उससे हुई है कि इनके जो लंग्स हैं वो काम करना छोड़ देते हैं। तो जब लंग्स काम करना छोड़ देते हैं तो आर्टिफिशियल रेस्पिरेशन देनी पड़ती है। कुछ लोग उसमें से बच भी जाते हैं, लेकिन कुछ लोग की अमवात हुई है जो हमने देखा है।
اور جو کہ ایک اسمالر پرسنٹیج ہے لیکن بہرحال ڈیتھ تو ہوئی ہے. تو دوز پیشنٹس کین بی ہینڈلڈ اوور ہیئر. صحیح ہے بالکل. اور یوں کرتے ہیں کہ ہم اگر آپ لائیو کال پہ بات کرنا چاہیں تو بالکل کال کر سکتے ہیں 111111 پر آپ ہمیں کال کر سکتے ہیں. اور ڈاکٹر صاحب ہمارے ساتھ موجود ہیں, آپ لائیو کال پہ بات کر سکتے ہیں. بالکل نمبر ایک بار پھر بتا دوں میں 111111 اور اس کے علاوہ اگر آپ پروگرام سن رہے ہیں اور اس پروگرام کی لائیو ویڈیو آپ دیکھنا چاہتے ہیں تو FM 100 پاکستان کا آفیشیل پیج آپ جوائن کر سکتے ہیں. یہاں FM 100 پاکستان کی ویب سائٹ پر آپ ہماری لائیو ویڈیو دیکھ سکتے ہیں, یا پھر آپ FM 100 پاکستان کا جو ہے وہ ویب ٹی وی جو ہے ویب پر آپ ہمیں دیکھ سکتے ہیں. یوٹیوب پر آپ بالکل جائیں وہاں دیکھ سکتے ہیں. تو لائیو ویڈیو آپ بالکل دیکھ سکتے ہیں اور سن سکتے ہیں بالکل. اور کیونکہ اب ریڈیو وہ نہیں رہا کہ سننے والی, اب ریڈیو دیکھنے والی چیز بھی بن چکا ہے. میرے خیال میں چلتے ہیں ایک لائیو کال کی جانب اور دیکھتے کون ہمارے ساتھ 111111 پر. السلام علیکم. السلام علیکم. جی وعلیکم السلام. کیسے ہیں؟ اللہ کا شکر, آپ ٹھیک ہے, خیریت سے؟ جی الحمدللہ. میں بلدیہ ٹاؤن سے ربیہ بات کر رہی ہوں. مجھے میڈم سے یہ کہنا ہے کہ ہم جناح میں جیسے کہ یہ بڑے بڑے ہاسپٹل ہیں, جناح ہو گیا اور نیشنل لیاقت ہو گیا, تو یہ غریبوں کو بالکل بھی نہیں دیکھتے, امپورٹنٹ ہی نہیں دیتے ہیں. ایسے سمجھتے جیسے ہم کیڑے مکوڑے ہیں جو ہے نا, بس ذرا سا ایسے چیک اپ کرتے ہیں اور دوائیاں لکھ کے دے دیتے ہیں. صحیح سے مطلب جی مطلب یہ وہی بات ہے کہ دیکھیں جی لیاقت, اب دیکھیں لیاقت تو پیسے لینے والا ہسپتال ہے. اٹ ہیز نتھنگ ٹو ڈو, وہاں پہ وہ پیسے لیتے ہیں اور آپ کو ٹریٹمنٹ ملتا ہے. یہاں پہ بلدیہ ٹاؤن سے یہ غالباً یہ جناح ہاسپٹل میں بہت کم آتے ہوں گے, اس طرف کو شہر کے پرلے طرف آنا ذرا مشکل ہوتا ہے. لیکن کیڑے مکوڑے کیوں سمجھیں گے, ہم سب ایک ہی جیسے انسان ہیں. اور میرا نہیں خیال ہے کہ اس طرح ڈاکٹرز کر سکتے ہیں. وی آر ہیئر ٹو ہیلپ پیپل, اس لیے نہیں ہم موجود وہاں پر کہ ہم لوگوں کی مدد نہ کریں. ہم اس لیے وہاں پر ہیں. اور اگر آپ کو کوئی تکلیف ہو تو شکایتی مرکز بہت سارے لگے ہوئے ہسپتال کے اندر, جگہ جگہ آویزاں ہے کہ آپ شکایتی مرکز میں ہسپتال کے آپ مجھ تک بھی پہنچ سکتے ہیں بغیر کسی پریشانی کے. تو یو کین اپروچ می, آپ کہیں پر بھی بات کریں. آپ کے ہمارے نیچے بہت سارے لوگ ہیں جو آپ کی مدد کر دیں گے. آپ ایڈمنسٹریشن بلاک میں آ جائیں اور آپ کے مریض کو بھی اچھی طرح دیکھا جائے گا. اور یہ نہیں ہے, آفٹر آل یہاں پر مریض دیکھے ہی جاتے ہیں, اسی لیے یہ ہسپتال ہے نا. اگر کوئی دیکھا ہی نہ جاتا تو ایک آدمی کے گلا کرنے سے, میں اس کی قدر کرتی ہوں کہ وہ گلا کری ہیں, لیکن یہ کہ اب کوئی اسپیسیفک تو انہوں نے نہیں بات کہی, لیکن کیڑے مکوڑے کوئی نہیں سمجھ سکتا. چلیے کالر کے بعد چلتے. اچھا تھوڑی سی بات پتہ کہ کبھی کبھی ڈاکٹر صاحب کیا ہوتی ہے, ایک جو جنرلی بات یہ ہے کہ کچھ کیونکہ ہمارے وہاں پر کچھ نیو ڈاکٹرز ہوتے ہیں جو اپنی اس کے لیے ہوتے ہیں اور سروسز کو کرنے کے لیے, تو وہ کبھی کبھی وہاں کچھ لوگ ایسے ہیں کہ جن کا بہیو کبھی کبھی چینج ہو جاتا ہے. وہ لازمی ایک نئی جنریشن ہے نا, وہ تو لیکن پرسنل اس میں بڑے پرسنل طریقہ کار آتے ہیں. ہم ڈاکٹرز کو یہ ٹریننگ دیتے ہیں اب کہ آپ نے کس طرح بہیو کرنا ہے جب آپ کو کوئی بیڈ نیوز بریک کرنی ہے. سپوزنگ کسی کا مریض اس کی موت واقع ہو جائے تو آپ نے بیڈ نیوز کیسے بریک کرنی ہے. یہ نہیں کہ آپ نے ان کو چھوٹتے ہی کہہ دینا. میں نے خود اتنے مریضوں کو دیکھا ہے, ہزاروں لاکھوں مریضوں کو دیکھا ہوگا اپنی زندگی میں, اور میں نے مجھے ابھی بھی یاد ہے کہ جب یہ بلاسٹ ہوا کرتے تھے اور اس طرح کی چیزیں ہوتی تھیں تو بہت طریقے سے لوگوں کو سمجھانا پڑتا ہے, اور بہت پیار سے الگ جگہ بٹھا کے ان کو سمجھاتے ہیں کہ کیا ہوا ہے ان کے پیشنٹ کے ساتھ اور کیا ہو رہا ہے, اور اگر ڈیتھ ہو گئی ہے تو کیسے ڈکلیئر کرنی ہے. اٹ از ویری بڑا سینسیٹیو ایشو ہے لوگوں کے لیے. اور ڈاکٹر تو ویسے بھی, سوری آپ کی بات کرتے ہیں, ڈاکٹر تو ویسے بھی کہتے ہیں کہ ڈاکٹر مسیحا ہے. بالکل, تو مسیحا یہ نہیں کر سکتے. مسیحا وہ اب کرنا تو نہیں چاہیے, مگر کبھی کبھی کچھ بیچارے کر جاتے ہیں. ہمارے اندر بھی بہت سارے ایسے لوگ ہیں, اچھے برے لوگ ہر جگہ سب. چلے میں ایک اور کال کے بعد دیکھتے کون ہے ہمارے ساتھ. السلام علیکم. السلام علیکم سر. وعلیکم السلام. کیسے سر آپ ٹھیک ہیں؟ اللہ کا شکر, آپ ٹھیک ہیں, خیریت سے؟ ہاں بالکل سر. آپ کے مہمان سے بات ہو سکتی ہے؟ بالکل ہو رہی ہے. جی بولیں. السلام علیکم. جی السلام علیکم. وعلیکم السلام. کیسی میم آپ ٹھیک ہیں؟ بالکل ٹھیک. جی میم آپ کا بہت بہت شکریہ. آنر کی بات ہے کہ آپ ہمارے ساتھ عوام کے بیچ میں بیٹھ کر ان کی باتیں سن رہی ہیں. اور رہی بات وہ جی کالر آئی تھی, ہو سکتا ہے کیا ہوتا ہے یہ ایسا کہ تھوڑا سا ہو جاتا ہے, کبھی لائن میں, کبھی میڈیسن میں, کبھی نمبر لینے میں تھوڑا سا مس بہیو ہو جاتا ہے, مگر کہ ہم بھی خیال رکھیں اور
स्टाफ भी ख्याल रखे तो एक अच्छा जी बिल्कुल, मैं बहुत माजरत खाऊं उनसे अगर उनको कोई तकलीफ हुई है। हम कोशिश करते हैं कि किसी की दिल आजारी ना हो, लेकिन अगर हुई है तो मैं माजरत खाऊं। जी जी, बहुत बहुत शुक्रिया। नहीं, बड़ी ऑनर की बात है मैम कि आप हमारे बीच में बैठ के हमसे बात कर रही हैं और इस अहम टॉपिक पर मैम, वरना कोई इतनी मुफीद बात कोई भी डॉक्टर पैसे लिए बगैर नहीं बताता जो आप हमें फ्री एंड शॉर्ट बता रही हैं। बड़ी बातें ऑनर है हमारे लिए आप। अल्लाह पाक आपको सेहत और तंदुरुस्ती अता फरमाए और बहुत कुछ सीख रहे हैं और बहुत उम्मीद करेंगे जो आप बता रही हैं उस पर हम अमल कर सकें। जी बहुत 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 शुक्रिया मैम। ओके, थैंक यू अल्लाह हाफिज जी। और अब यूँ करते हैं, एक छोटी सी ब्रेक आ गई है, एक हम छोटी सी ब्रेक ले लेते हैं और ब्रेक के बाद दोबारा आते हैं। और बिल्कुल आप हमें कॉल कर सकते हैं 1111111 पर, मगर ब्रेक के बाद हमारे साथ रहेगी क्योंकि हमारे साथ मौजूद हैं डॉक्टर सीमी जमाली, जो कि 5 बजे तक मौजूद है हमारे आज के इस प्रोग्राम में, हमारी इस ट्रांसमिशन में। एक ब्रेक लेते हैं और ब्रेक के बाद दोबारा मिलते हैं। हाय, हेलो, कैसे हो? इतने दिन से मिले ही नहीं। हाँ, तो संडे को ब्रंच करो ना। संडे नहीं, मंडे कर लो। क्यों? संडे को लॉन्ड्री डे होता है। इतने इजी काम को कितना मुश्किल क्यों बनाया है? अपनी मशीन चेंज करो। यूरोपियन टेक्नोलॉजी से बने डॉलन्स फुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन, इसकी ट्रिपल वाटरफॉल टेक्नोलॉजी बनाए आपकी लॉन्ड्री को और भी आसान। तो अब लॉन्ड्री के लिए ना करना पड़े वेट और ना ही हो आपका संडे वेस्ट, क्योंकि डॉलन्स रिलायबल है। नाना स्मार्टी के एक्स्ट्रा कंफर्ट के साथ बेबी रहे सारा दिन एक्टिव और विटामिन ई जेल रखे बेबी की स्किन को मॉइस्चराइज्ड, वो भी अफोर्डेबल प्राइस में। अब गीलापन हो ना, जब घर पर हो नाना तो नो बहाना। करो हर दिन का आगाज हर्बियन इस पगोल के साथ। हर्बियन तो हेल्थी लाइफ ऑन। गला खराब, नज़ला, जुकाम, लिंकस तो देगा फौरी आराम हो। हर्बियन तो हेल्थी लाइफ ऑन। खूबसूरती का अगर हो सवाल, हर्बियन रखे पूरा ख्याल। हर्बियन हेल्थी लाइफ ऑन। गर्मी में हो ठंडा बस, खुशियों का रस समरस तो हर्बियन तो हेल्थी लाइफ ऑन। अब खाना हो जितना भी हैवी, गैस्ट्रो से हजम हो जाए सभी। हर्बियन हेल्थी लाइफ ऑन। If you're happy and you know it, clap your hands. If you're happy and you know it, clap your hands. If you're happy and you know it. बच्चे की टमी खुश रहेगी तो फिर ही वो खेलेगा, पढ़ेगा और सीखेगा। नेस्ले लैक्टोग्रो में शामिल एल कंफर्टिस बच्चे की टमी को रखे हैप्पी और डीएचए उसकी ज़हनी नशोनुमा में अहम किरदार अदा करे। नेस्ले लैक्टोग्रो, टमी मुस्कुराए तो मम्मी मुस्कुराए। नया नेस्ले लैक्टोग्रो। नए गुड गुडीज, बिगर कपकेक्स। ये दुनिया बड़ी है गुडगुडी से भरी है। PTCL 4G अनलिमिटेड पैकेज सिर्फ 1499 रुपए माहाना में। ग्रोथ में कमी की वजह से अली अपने फ्रेंड्स से पीछे रह जाता था और ये बात मुझे बहुत परेशान करती थी। फिर मेरी फ्रेंड ने पीडियाश्योर के बारे में बताया। सेहतमंद और मुतवाज़िन ग़िज़ा न खाने की वजह से बच्चों की ग्रोथ में रुकावट आ सकती है। कराची, लाहौर, इस्लामाबाद, हैदराबाद, रहीम यार खान, मुल्तान, एबटाबाद, गुजरात। मुलाकात अजमल शोबी के साथ FM 100 पाकिस्तान के कराची स्टेशन से आप इस वक्त सुन भी रहे हैं और देख भी रहे हैं। अगर आप देखना चाहते हैं तो बिल्कुल आप देख सकते हैं और उसके लिए आपको ज्वाइन करना होगा FM 100 पाकिस्तान का ऑफिशियल पेज, या फिर आप हमारी वेबसाइट पर चले जाएंगे, वहां पर आप उसको देख सकते हैं, या फिर आप यूट्यूब पर FM 100 पाकिस्तान का जो है ऑफिशियल यूट्यूब चैनल है, आप वहां पर हमारी लाइव ट्रांसमिशन को एनी टाइम देख सकते हैं, जिस वक्त भी आप चाहें, और ये प्रोग्राम जब चाहे आप देख सकते हैं। और हमें ज्वाइन किया है लुबना महमूद ने ज्वाइन किया। कहते हैं अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। और उसके बाद कहते हैं कि बहुत खूबसूरत शो है। थैंक यू वेरी मच लुबना, थैंक यू। और अकबर खान कहते हैं गेस्ट को भी मेरा सलाम और खुश आमदीद जी।
तो हमारे जो जितने हमारे सुनने देखने वाले हैं डॉक्टर साहब वो सारे ये समझ लें हमारी फैमिली का हिस्सा होते हैं जी बिल्कुल। और वो अपने गुफ्तगू पर अपने लफ्जों पर बड़ा बहुत ही शाइस्ती से बात गुफ्तगू भी होती है। FM पाकिस्तान की यही एक खूबी है कि हमारे लिसनर्स जो है वो बिल्कुल यूं समझ हमारे घर का हिस्सा है जी बिल्कुल, और इसीलिए हम उनको साथ लेकर चलते हैं। और बहरहाल जी 111-111-100 पर आप कॉल कर सकते हैं और आपसे हमारी बात होगी और बिल्कुल आप डॉक्टर साहबा से कुछ सवाल आपके जहन में है हॉस्पिटल के हवाले से किसी हवाले से कोई भी तो आप जरूर बात कर सकते हैं। अच्छा डॉक्टर साहब थोड़ा सा मुझे ये बताएं कि माशाल्लाह काफी अपग्रेड अब जो है वो काफी सिस्टम भी अपग्रेड हो चुका है और बहुत ज्यादा, तो उसके अलावा अगर कोई डॉक्टर किसी डॉक्टर का बिहेव कुछ ऐसा है या कुछ ऐसा है तो वहां पर कुछ मॉनिटरिंग या कुछ सिस्टम कैसा? आप तो अपने ऑफिस में बैठी हैं, कैमरे भी हालांकि बहुत सारे कैमरे भी लगे, आपके पास तो स्क्रीन भी बड़ी ऑन होती है। जी बिल्कुल, मैं ऑफिस में सिर्फ नहीं बैठी रहती, मैं सारी जगह अस्पताल में होती हूँ और आई एम समवेयर इन द हॉस्पिटल। तो बहुत सारी चीजें जो देखने की होती हैं। अगर एक तो मॉनिटरिंग सिस्टम हमारे पास बहुत अच्छा है, हमारे पास 425 कैमराज लगे हुए जगह जगह अस्पताल में जहाँ पर हम मॉनिटर करते रहते हैं। अच्छा 425 एक्टिव है? बिल्कुल एक्टिव है और बहुत अच्छे कैमराज हैं, 8 मेगापिक्सल के कैमराज हैं, तो ये बड़ी अच्छी हमारे पास। आपने शायद सुना होगा कि कुछ अर्सा पहले 2 लोग जो थे 2 डेड बॉडीज हमारे हॉस्पिटल में आई थी और वो इतनी अच्छी तरह ट्रैक डाउन हो गया कि कहाँ से आई थी, कौन लेकर आया था, कौन थे वो लोग, सब कुछ ट्रैक हो गया। तो इस तरह की इफादियत तो बहुत है कैमरास की। और कोई चोरी हो गई, मोटरसाइकिल चोरी हो गई थी किसी की तो वो पकड़े गए। तो इस तरह की चीजें होती रहती हैं। तो कैमरास की मॉनिटरिंग तो बहुत अच्छी है। अच्छा, अब सिनेल की मॉनिटरिंग जो है वो वार्ड के जो इंचार्ज होते हैं उनको चाहिए और वो करते भी हैं कि अपने नीचे जो अमला काम कराता है उसको देखना उनका काम होता है। नर्सेस को नर्सिंग सुपरवाइजर्स, एडमिनिस्ट्रेटर्स, चीफ नर्सिंग सुपरिटेंडेंट वो देखते हैं और जो डॉक्टर्स हैं वो अपने नीचे जितने लोग हैं काम करते हैं और इंतजामिया जो है पूरे अस्पताल को देख रही होती है। तो एक खास मखसूस तरीका होता है हमारा भी लोगों को तनबीह भी करने का। ये नहीं कि जरूरी नहीं है कि आप उनको हर चीज को आप जोर से करें कि जोरा जोरी आप लोगों को तनबीह करें। एक तरीका कार होता है जो मुजव्विज है हुकूमत की नौकरियों में और उनको तनबीह की जाती है और अगर वो तनबीह से ठीक नहीं होते तो फिर ऑब्वियसली एक्शन होता है। और सजा और जजा का अमल होना चाहिए लोगों के अंदर ताकि उनको पता हो कि उन्होंने क्या करना है और क्या नहीं करना। डूज एंड डोंट्स उनको बताए जाते हैं। चलिए कॉल के जब चलते हैं, देखते कौन है हमारे साथ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी आपका नाम? हेलो हेलो जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम, बोलिए जल्दी बोलिए, आपका नाम? मेरा नाम आमना है। जी आमना बोलिए, कुछ कहना चाह रही हैं आप? जी मुझे डॉक्टर साहिबा से बात करनी है। जी बात करें, बोले। जी अस्सलाम वालेकुम आमना। जी वालेकुम सलाम डॉक्टर साहिबा। जी आमना। गई थी जिना हॉस्पिटल, वहाँ पर मेरे सामने एक लड़की को इतनी तकलीफ हो रही थी और वो बाथरूम के सामने उसकी डेथ हो गई थी और मैं प्रेगनेंसी में गई थी कुछ 3 महीने पहले और मुझे इस लाइन में कड़ा करवाया, मैंने इसी लाइन में काटी। उसके बाद मुझे जब लाइन मिली तो इतना धक्का मुझे दिया और मैं वहाँ से वापस आया। मुझे तो खौफ आता है जिला अस्पताल से और पता अच्छा देखिए अब वो धक्का देखिए किसी डॉक्टर ने तो नहीं दिया होगा ना, धक्का तो किसी डॉक्टर ने नहीं दिया होगा ना आमना। वो धक्का तो लाजमी जो लाइन में लगे हुए हमारे यहाँ पता है हर शख्स को और खासतौर खवातीन को तो बहुत जल्दी होती है। धक्का नहीं दिया जो वहाँ की इंतजामिया उन लोगों ने। क्यों? वजह क्यों धक्का दिया? वजह करते हैं नहीं, वजह क्यों धक्का क्यों? अच्छा आमना मैं आपको एक बात आपकी बात अच्छा सुने आमना मेरी बात सुनिए आप। इंतजामिया वहाँ पर मौजूद नहीं होती जहाँ पर लाइन मरीजों की लग रही होती है, ठीक है? तो मरीज ही आपस में एक दूसरे के साथ खिटपिट करते हैं और आपस में आगे चढ़ने की बात करते हैं। हर एक को अपनी जल्दी होती है, जाहिर है हर एक के पास टाइम कम होता है, वक्त ओपीडी का एक मुय्यन होता है और उसी में आपको देखा जाता है सबको। तो मेरा नहीं ख्याल है कि ये बात दुरुस्त है कि धक्का आपको इंतजामिया ने आके मारा होगा और इंतजामिया को आपसे क्या दुश्मनी कि वो आके धक्का मारेंगी। लेकिन अगर आपको कोई तकलीफ है और ऐसी कोई परेशानी है तो आप वहाँ पे वार्ड के इंचार्ज हैं, आप उनसे राब्ता कीजिए और वो आपको आपके मसले का हल कर देंगे, ठीक है? ठीक है।
ओके, थैंक यू जी, थैंक यू आमना। और बात हकीकत है, असल में बात वही है कि जब लाइन लगती है तो वहाँ फिर खास तौर पे मर्द या औरतें दोनों ही, अच्छा औरतों में ज्यादा वो घबराहट होती है, फिर ज्यादा तो वो एक दूसरे को धक्का दे रही होती है, एक दूसरे के पीछे गिर रही होती है कि नहीं पहला मेरे नंबर था, पहला वो तुमने 1 कदम क्यों आगे बढ़ा दिया, तुमने 2 कदम क्यों आगे बढ़ा दिया, वो ज्यादा खवातीन। और अब तो ओपीडीज बड़ी कुशादा हो गई हैं, हमारी ओपीडीज जो हैं बहुत खूबसूरत ओपीडीज हैं और बहुत कुशादा भी हैं, लेकिन मैं आपको फिर ये बताऊंगी कि पेशेंट्स का रश इतना ज्यादा है। टाइमिंग जी, सुबह 8:30 बजे से ओपीडी खुली होती है और दिन के 1:30-2 बजे तक ओपीडीज ऑन रहती हैं। उसके बाद इमरजेंसी खुली होती है और गायनी की इमरजेंसी बिल्कुल अलग है और मेन इमरजेंसी बिल्कुल अलग है। 1500-1600 मरीज रोजाना इमरजेंसी में आते हैं और 300 से ज्यादा मरीज हमारी गायनी की इमरजेंसी में आते हैं। अब आप बताइए, ये पॉसिबिलिटी नहीं है। और अस्पताल हैं, उनके जो पेशेंट्स जो प्रॉब्लमेटिक पेशेंट्स होते हैं वो सारे जिन्हें को रेफर कर देते हैं। और सिर्फ एक बात बड़ी आसानी से लोगों को लिखनी आती है, रेफर टू जेपीएम से। ये बड़ा आसान काम तो यही है। तो जब सीरियस पेशेंट हो जाते हैं उनको इधर रेफर कर देते हैं। और ये सरकारी इदारा है, इसकी भी इतनी एक लिमिटेशन है ना, क्योंकि हर पेशेंट को तो हम नहीं ले सकते 100%। फिर भी हम कोशिश करते हैं कि हम किसी को मना ना करें और हम पेशेंट्स को लेते ही हैं। सही बात है ये। अच्छा, बहुत सारी ये हकीकत है कि ज्यादातर जो हॉस्पिटल में या डॉक्टर्स जो होते हैं वो ज्यादा कुछ जब उनके कुछ समझ में नहीं आता तो वो फौरन जब वो रेफर कर देते कि जी फौरन यूं करें, आप जना ले जाएंगे, जना ले जाएं, मतलब और कुछ नहीं होता, कहते जना ले जाएं। ये मैंने देखा, वैसे हकीकत है। और दूसरे शहरों से भी मरीज आते हैं, सिर्फ यहाँ से नहीं बल्कि दूसरे शहरों से भी मरीज भेज देते हैं। आप देखें, हमारे पास इतना बड़ा डॉग बाइट सेंटर है, उसमें कराची के हर हिस्से से मरीज आता है। पिछले साल भी पूरे साल के अंदर अगर आप देखें तो 10,500 मरीज से ज्यादा आए थे, जिनको हमने फ्री इम्यूनाइजेशन किया और फ्री वैक्सीन दिया, इम्यून ग्लोबुलिन दिया और दीगर जितनी भी चीजें होती हैं जो जरूरत होती है उनको, वो सब हम करते हैं और उनको रोस्टर बना के देते हैं कि कब आना और कब नहीं आना। तो मेरा ख्याल में बहुत अच्छा काम करता है जिना, लेकिन शॉर्ट कमिंग्स जरूर होती हैं, क्योंकि जहां पर इस तादाद में मरीज आते हैं आप उनको, मैं सफाई नहीं पेश करना चाह रही बल्कि मैं आपको ये बताना चाह रही हूँ कि कंस्ट्रेंट्स हैं और रहेंगे, क्योंकि अस्पताल कम हैं और लोग बहुत ज्यादा हैं। और अब लोगों को अवेयरनेस भी हो गई है कि जब बीमार हो तो अस्पताल चले जाते हैं। ये तो है। अच्छा निवेश, थोड़ा सा मुझे ये बताएं कि अभी भी कुछ देखने में ये आया है कि इमरजेंसी में भी अंदर लोग होते हैं, उसके बावजूद बहुत सारे पेशेंट ऐसे, अगर उनका कहीं उनको इमरजेंसी में जाना भी हो या फिर उनको कहीं वार्ड में शिफ्ट करना होता है तो वो वार्ड में कोई जगह नहीं होती, तो बहुत सारे पेशेंटों को कहते हैं जी बाहर अब इंतजार करें, और ये भी इंतजार नहीं कराते। देखिए वो फिर क्या करते हैं कि हमारे इमरजेंसी की जो स्ट्रेचर बेड्स हैं उनको डिटेन कर लेते हैं वार्ड के अंदर, तो वो हमारे स्ट्रेचर बेड्स जो है वो कम हो जाते हैं, लेकिन हम कितने प्रोक्योर करें, 2,000 बेड्स तो वैसे ही हैं स्ट्रेट अवे, और उसके बाद अनदर 300-500 बेड्स इन द इमरजेंसी। तो कोशिश तो करते हैं कि हम उनको खड़ा जहमत ना दें, लेकिन एक लिमिटेशन है अस्पताल की और देयर इज अ नो रिफ्यूजल पॉलिसी। मैं आपको एक और बात बताना चाहती हूँ कि यहाँ पर एक और हमारे पास एक मशीन है, साइबर नाइफ, जो दुनिया में किसी जगह भी फ्री कैंसर ट्रीटमेंट नहीं मिलता। अच्छा। इसकी जो प्राइसिंग है, लाइक अगर आप बाहर के ममालिक में जाएं तो 60,000 से 80-90 हजार डॉलर्स की बात करें जी, डॉलर्स की बात करें, ये रेडिएशन ट्रीटमेंट होता है। लेकिन ये जिना अस्पताल ये वाहिद अस्पताल है जिसमें ये फ्री ऑफ कॉस्ट फी सबीलिल्लाह हर पेशेंट को किया जाता है, और कोई इस तरह की कोई फैसिलिटी पूरी दुनिया में कहीं मौजूद नहीं है। ये पहला साइबर नाइफ यूनिट लगा था और अब हमारे पास दूसरा भी लग रहा है, क्योंकि हमारे पास पेशेंट वेटिंग टाइम काफी है, रेडिएशन ट्रीटमेंट होता है, रोबोट से रेडिएशन दी जाती है। तो ये भी अल्लाह का बड़ा फजल है कि यहाँ पर वो चीजें हैं जो कि और जगहों पर फ्री कभी हो ही नहीं सकती। और हर अस्पताल जो है कुछ ना कुछ पेमेंट तो आपसे लेता है, लेकिन जिना अस्पताल इस तरह की कोई पेमेंट नहीं चार्ज करता। आप इमेजिन करें कि गरीब आदमी को $90,000 की फ्री ट्रीटमेंट मिल जाए, इससे बड़ी और क्या बात होगी। मगर वो बात है कि वहाँ पर लोग जब टेस्ट या उसके लिए भी यकीनन टाइमिंग और वो कतार लगती होगी कुछ ना कुछ उसमें। ये जो रेडिएशन है ये इसमें आपको पहले पूरी इवैल्यूएट किया जाता है कि आप रेडिएशन के लिए फिट हैं या नहीं है। अगर आपको ये रेडिएशन आपको देने की जरूरत है तो फिर आपको जल्दी कर देते हैं, और अगर नहीं जरूरत है और 24 घंटे ये चलता है, तो अब इसीलिए हम दूसरी साइबर नाइफ मशीन भी लगा रहे हैं। और ये पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप और हुकूमत के साथ मिलके एक बहुत बड़ा प्रोजेक्ट है जो कि अंडरटेक किया गया है।
जी जनाब, बिल्कुल ऐसे बहुत सारे मसाइल हैं और यकीनन आपके जहन में कोई ना कोई बात होगी, तो मेरे ख्याल चलते हैं एक और कॉल के बाद, देखते हैं कौन है हमारे साथ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी जनाब, आपका नाम? ये खालिद, मैं बोल रहा हूँ कराची से। जी खालिद साहब फरमाइए जल्दी से। क्योंकि पूछते हैं कि डॉक्टर साहब से पूछते हैं कि एक जानने वाले हैं, उनका हर्निया का ऑपरेशन करवाना है, तो कोई ऐसी जगह है जहाँ फ्री में हो जाए? जी बिल्कुल। आप अस्सलाम वालेकुम जी। खालिद साहब, आप तशरीफ ले आएगा हमारे सर्जिकल आउट पेशेंट्स में, बिल्कुल फ्री हो जाएगा। और सर्जिकल ओपीडी में, सर्जिकल ओपीडी में, और आप तशरीफ लाएगा। जी जनाब। जिना में ठीक है। ओके खालिद जी। अच्छा, वैसे इसकी ओपीडी कब होती है? वैसे रोजाना होती है जी, हमारे पास रोजाना ओपीडी होती है। सर्जिकल ओपीडी भी, मेडिकल ओपीडी भी रोज होते हैं, अलग अलग यूनिट्स ऑन कॉल होते हैं और वो अपने पेशेंट्स को अपने दिन के हिसाब से बुला लेते हैं। चलिए जी, एक हम ब्रेक लेते हैं और ये प्रोग्राम की हमारी आखिरी ब्रेक है और इसके बाद फिर यकीनन जो 5 बजेंगे, क्योंकि ये 4:45 की ब्रेक है और इसके बाद मिलते हैं दोबारा। हमारे साथ रहिएगा, जाना अपने कहीं नहीं, थोड़ा सा वक्त है और बहुत सारी बातें हैं। ग्रोथ में कमी की वजह से अली अपने फ्रेंड्स से पीछे रह जाता था और ये बात मुझे बहुत परेशान करती थी। फिर मेरी फ्रेंड ने पीडियाश्योर के बारे में बताया। सेहतमंद और मुतवाजिन ग़िज़ा न खाने की वजह से बच्चों की ग्रोथ में रुकावट आ सकती है, इसलिए मैं रेकमेंड करता हूँ पीडियाश्योर। पीडियाश्योर में है 34 वाइटल न्यूट्रिएंट्स जो मसल और बोन की ग्रोथ में मदद करते हैं। पीडियाश्योर से नशोनुमा में इजाफा देखिए सिर्फ 8 हफ्तों में। शौक से पिएंगे, मजे से ग्रो करेंगे, एबर्ट का पीडियाश्योर। एक सांस से सफर शुरू होता है, एक कदम से दुनिया की तकदीर बदलती है। हर एक जिंदगी काबिलियत से जगमगाती हुई, मौके के इंतजार में। वो लम्हे जो जुस्तजू को मुस्तहिक करते हैं, जो ख्वाबों के साहिल ले जाते हैं। लम्हों के बीच कुछ इरादे हैं, कुछ वादे हैं, जिनको लेकर चलते हैं मैं, आप और हम। वक्त की लहरों पर इधर आ पहुंचे, मगर सफर अब भी बाकी है। हर इम्तिहान के लिए अदाकार वही, पर किरदार अलग। वही अहम इक़्तिदार, पर कीमती नए रिवाज। भरोसा है कि मंजिल करीब आएगी, यकीन है कि आने वाला कल उम्मीद लाएगा। साथ है तो हिम्मत है, सोच है तो जहान है। महफूज है ये जानते हुए कि हर कदम पे सहारा है हमारा। आज, कल और हमेशा। ठकरा गए हो? There's a video for that. Stream it on YouTube with the Jazz Weekly YouTube offer. दुनिया को बता दो। किसने कहा था पैसे बचा? फिनिक्स लगा और भूल जा, फिनिक्स लगा और भूल जा। मोटरसाइकिल ट्रैक्टर या होगा, चलेगी नहीं दौड़ेगी। फिनिक्स लगा और भूल जा, फिनिक्स लगा और भूल जा। रिक्शा ट्रक हो या हो जीप, चलेगी रोड पे बीचों बीच। यूपीएस में लगे जनरेटर में और सोलर में, बंद हो कभी ना किसी सेलिब्रेशन में। शहर या गोट में लगेगी बोट में, इसको न करे कोई बीट। फिनिक्स लगा और भूल जा, फिनिक्स लगा और भूल जा। वॉइस कॉल्स पे 250 MB फ्री व्हाट्सएप है ना एक्स्ट्रा, दुनिया को बता दो।
सुन लो YouTube की कहानी, डेटा चलता है मस्त रवाने। YouTube है एकदम सुपर, जैज़ की ऑफर सबसे ऊपर। कुकिंग का रीजन, रेसिपी की खोज, गेमिंग का सीजन है, स्ट्रीमिंग की सोच, मेकअप ट्यूटोरियल्स लगा के तू बोल, ऑफर ये ऐसी है बजा दे सबका। अब जैज़ वीकली YouTube ऑफर के साथ पाओ 5 GB डेटा, तो अभी *570# मिलाओ और दुनिया को बता दो। किधर? जैज़ वीकली मेगा प्लस ऑफर लगाओ और फ्री जैज़ टीवी पर लाइव क्रिकेट के मजे उड़ाओ। दुनिया को बता दो। पहले दोस्तों के साथ मूवी देखने बाहर जाते थे, अब घर बैठ के टीवी से काम चलाते हैं। हर चीज माइनस हो रही है सिवाय यूफोन सुपरकार्ड प्लस के। महीने भर की बेफिक्री अनलिमिटेड फेसबुक के साथ। बस यूफोन सुपरकार्ड प्लस लगाओ, चलाओ अनलिमिटेड फेसबुक और बेफिक्र हो जाओ। पाकिस्तानी नेटवर्क यूफोन के लिए सब कुछ तुम। कराची, लाहौर, इस्लामाबाद, हैदराबाद, रहीम यार खान, मुल्तान, एबटाबाद, गुजरात, जेहलों, across Pakistan. This is FM 100. FM 100. FM 100. Karachi, Lahore. जी जनाब, बिल्कुल प्रोग्राम मुलाकात अजमल शोबे के साथ का आखिरी ये ब्रेक था और इसके बाद हमने ब्रेक से पाँव उठा लिया। अब क्योंकि 5 बजे तक हम आपके साथ हैं और वक्त जो है तकरीबन 10 मिनट हमारे पास है और हमारे साथ मौजूद हमारी आज की मौजूद मेहमान डॉक्टर सीमी जमाली, जिनसे कुछ JPMC के हवाले से, जिना हॉस्पिटल के हवाले से बातचीत हुई, कोरोना के हवाले से बात हुई। और इस वक्त हमें ज्वाइन किया है जनाब एहसान अहमद ने। कहते नाइस जी, थैंक यू वेरी मच। उसके साथ साथ हमें ज्वाइन डॉक्टर हेमंत कुमार ने और कहते हैं हाय आरजे साहब, गुड इवनिंग फ्रॉम इंडिया। थैंक यू जी, वेरी गुड प्रोग्राम, बहुत शुक्रिया जी एंड वेरी गुड प्रेजेंटेशन एंड नाउ थैंक्स, थैंक यू वेरी मच डॉक्टर हेमंत कुमार साहब। ये हमें इंडिया से डॉक्टर हेमंत कुमार हमें देख रहे हैं, देखें। और जी अच्छा, उसके साथ साथ थोड़ा सा अब क्योंकि हमारे पास टाइम भी कम है, मैं थोड़ा सा जानना चाहूँगा कि आपने इसकी केयरिंग के हवाले से, इसके से बचने के हवाले से कुछ आपने मतलब क्या किया? कुछ आपने कुछ चीज़ें, कुछ मैसेजेस या कुछ पम्फलेट या कुछ? जी हमने बहुत सारी चीज़ें ऐसी की हैं जो आम आदमी के लिए बहुत नॉलेज फैलाती हैं, यानी अवेयरनेस के हिसाब से, और बहुत ज़रूरी है कि लोगों को आगाही फराहम की जाए। मीडिया, सोशल मीडिया और बशर्ते के वो सही मैसेजेस हों, आगाही फराहम की जाए। तो हमने पैम्फलेट्स बनवाए, हमने ब्रोशर्स बनवाए, हमने लोगों को तस्वीरों के जरिए उर्दू जबान में और अंग्रेजी में और सिंधी जबान में पैम्फलेट्स छपवाएं ताकि लोगों को आसान अल्फाज में समझ आए, और तस्वीरों के जरिए कि उन्होंने कैसे छींकना है, किस तरह अपने आप को हाथ किस तरह धोने हैं और अपने आप को आंखें कैसे कवर्ड रखनी है, आंखों में बार बार हाथ ना मले, इस तरह की तस्वीरी कार्रवाई के जरिए बताया। जो डॉक्टर्स वगैरह हैं उनके लिए हमने स्टैंडीज लगवाई हैं जो इम्पोर्टेंट जगह हैं अस्पताल की, जैसे आइसोलेशन वार्ड है, जहाँ स्पेशल OPDs हैं, जहाँ पर इमरजेंसी है, वहाँ पर हमने सब जगह स्टैंडीज लगाई हैं। और लोगों को, और मास्क हमने रखे हुए वहाँ पे कि जिसको जरूरत हो वो मास्क लगाएं। सैनिटाइजर्स, हैंड सैनिटाइजर्स हमने जगह जगह लगवाए हुए पहले भी थे, और अब हमने और इंश्योर किया है कि हर जगह फिल्ड हो, क्योंकि ये खत्म हो जाते हैं बार बार, तो हम उनको फिल्ड रखना चाहते हैं। तो सैनिटाइजर्स जो है वो लगे हुए, और आप आते जाते डोर नॉब्स को, खास तौर पे जब दरवाजा खोलें तो आप उसके नॉब को अच्छी तरह साफ कर लें और देन यू कैन डिस्कार्ड जिससे आपने इसको साफ किया है। तो ये तरीक़ाकार हैं जो हमने लोगों को मुतनब्बे किया है बार बार कि आप जो है ये चीज़ें पढ़ें, देखें, समझें और फिर उसी के मुताबिक चलें। तो अब ये दरवाजा खोल के नॉब को साफ करने के लिए फिर टिश्यू लाजमी लोग अपनी जेब में रखें। ये वहाँ पे लगी हुई जी, वहाँ पे चीजें लगी हुई, सैनिटाइजर से साफ कर लें या अपने हाथों को कम से कम साफ कर लें, और बार बार कोई ना कोई आदमी वहाँ पर साफ करता रहता है। तो जो हमारे स्टाफ के लोग हैं वो उनको पता है कि बार बार वो साफ करते रहते हैं। जैसे ये स्टेनलेस स्टील के रॉड्स लगे हुए दरवाजे के ऊपर, तो वो साफ करना इतना मुश्किल नहीं होता, विद सैनिटाइजर या किसी चीज के साथ इसको साफ कर लिया जाता है। आवाम के लिए खास तौर पे, मतलब जैसे
عام طور پہ یہ تو آپ نے وہ کیا ہے, ویسے عوام کے لیے خاص طور پہ آپ کیا کہیں گے کہ وہ کس چیز سے زیادہ جو ہے وہ مطلب اپنے آپ کو سیکیور کر سکتے ہیں؟ صفائی ستھرائی جو ہے, صفائی نصف ایمان ہے, اور میرا یہ عقیدہ ہے کہ جب آپ صاف ستھرے جگہ میں رہیں گے تو بیماریوں سے بالکل بچ کے رہیں گے. ہمارے یہاں کیا طریقہ کار ہے کہ کوڑا کچرا اٹھایا اور سڑک کے اوپر پھینک دیا, گاڑی میں سے چل رہے جاتے جاتے چیزیں پھینک دی. تو میرے خیال میں یہ سب چیزوں سے انحراف کرنا چاہیے. آپ اپنی جگہ کو بھی گندا کریں, ہمارا ہی ملک ہے, ہماری جگہ ہے, ہمیں اس کو صاف ستھرا رکھنا چاہیے. اچھا, ایک اینیمل کانٹیکٹس کی بھی بات آئی تھی کہ لوگ پریشان تھے اینیملز کے ساتھ, کیونکہ پہلی دفعہ جب ہوا تھا تو یہ تھا کہ اینیمل ٹو ہیومن ٹرانسمیشن ہوا تھا, اور پھر ہیومن ٹو ہیومن ٹرانسمیشن ہو گیا. تو اب میرا خیال میں ویسے بھی اتنا سیف نہیں, اور وائلڈ لائف کے ساتھ, وائلڈ اینیملز کے ساتھ اتنا سیف نہیں ہوتا. اور جو جیسے اسٹرے اینیملز ہیں, آپ ان کے ساتھ اتنا انٹریکٹ کرنے کی ضرورت نہیں, بیکاز وی ڈونٹ نو کہ وہ کیا جراثیم کیری کر رہے ہیں, اور سڑک پہ ہوتے ہیں, آگے سے آگے چلے گئے, تو اگر آپ کا انٹریکشن ہوتا ہے پتہ نہیں کیا بیماری لگا کے چلے جائیں. تو اینیمل ٹو ہیومن ٹرانسمیشن ہسٹری تو ہے نا جی, کہ ووہان میں سب سے پہلے اینیمل ٹرانسمیشن سے ہوا تھا. اب ڈراپلیٹ انفیکشن ہے تو تیزی سے یہ وائرس پھیل سکتا ہے, کہ ڈراپلیٹ انفیکشن سے ہو جاتا ہے, لیکن ڈراپلیٹ انفیکشن کو روکنے کے لیے بھی ماسک کا استعمال کریں, اور اگر آپ کسی کے کانٹیکٹ میں ہیں تو پھر آپ اپنے آپ کو سیف گارڈ کرنے کے لیے یو مسٹ ویئر اے ماسک ایٹ دیٹ پوائنٹ ان ٹائم, اگر آپ کا کسی سے ایسے شخص سے رابطہ ہے. اور غیر ضروری طور پر میں نے آپ کو پہلے بتایا کہ منہ پہ ہاتھ نہ لگائیں, ہاتھ دھوئیں اچھی طرح, اور پھر آپ لوگوں سے مسافہ نہ کریں اگر ضرورت نہیں ہے ان دنوں میں. اور جو پبلک سپیسز ہیں جیسے سینما تھیٹر ہو گیا, جو مالز ہیں, ادھر بھی ہمیں ہینڈ سینیٹائزرز استعمال کرنے کی ضرورت ہے, اور غیر ضروری طور پر کراؤڈڈ ایریاز میں نہ جائیں تو فی الحال اچھا ہے. صحیح بات ہے, مطلب یہ کہ اپنی محبتوں کو ذرا کچھ دن کے لیے محفوظ کر لیں, زیادہ محبتیں نہ دکھائیں کہ ہاتھ بڑھ کے ہاتھ ملائیں, گلے ملے تو ذرا سا وہ ابھی گلے نہ ملیں, کیونکہ ورنہ پھر کچھ نہ کچھ ہو سکتا ہے. ایک کال ہم جاتے جاتے ایک کال لے لیتے ہیں, دیکھتے کون ہے ہمارے ساتھ لائن پر. السلام علیکم. جی السلام علیکم. ہلو جی بولیے, آپ کا نام؟ السلام علیکم. جی وعلیکم السلام. اجمل صاحب بات کر رہے ہیں؟ جی بول رہا ہوں, اجمل بات کر رہا ہوں. آپ یہ سمی صاحب بیٹھے ہیں آپ کے سامنے؟ جی جی بالکل. میڈم ان کو سلام کہیے گا. السلام علیکم. جی وعلیکم السلام. سمی صاحب آج یہ ہے کہ میں بدرالدین بات کر رہا ہوں. جی بدرالدین صاحب. بات کرنا چاہیے نہیں کرنا چاہیے. 21 جولائی 2019 کو میں اپنی وائف کو لے کر آیا تھا جنا ہاسپٹل کے اندر. جی. اب وہ رات کے 11-12 بجے سے 2 گھنٹے بعد کوئی دیکھا نہیں, رات کو پھر ان کو دھوپ لگائی گئی, صبح ہو گئی. صبح ہونے کے بعد ڈاکٹر نے دیکھا بھالا, میں نے بولا آپ کو سمجھ میں نہیں آ رہا بھائی, چھوڑ ان کو لے جاتے ہیں. تو ڈاکٹر صاحب نے چھوڑا نہیں میری وائف کو. تو آخر کے اندر پھر کہنا بڑی مشکل سے بولا پہلے جا کے آپ بات کریں, ہو جا کے کسی ہاسپٹل کے اندر, تو وہاں پر اگر بیڈ ملے تو اس کو چھوڑیں گے, ورنہ نہیں چھوڑیں گے. نہیں تو کوئی وجہ, کیا وجہ تھی, مطلب چھوڑا نہیں انہوں نے. نہیں کیا وجہ تھی, کوئی ڈیزیز تھی کیا تھی؟ بولا کہ آکسیجن ہو جائے گی, وہ چھوڑا نہیں. آخر وہ بڑی مشکل سے انہوں نے چھوڑا. پھر آخر کے اندر ہم وہاں پر جا کے بات کری لیٹر نیشنل کے اندر, انہوں نے بتایا بات, تو کہتا ہے 50,000 روپے روزانہ خرچ ہوگا. بتائیے اس میں کہاں سے آئے گا. نہیں بات یہ ہے کہ ہم لائف لائن لیتے گئے, تمہارے یہاں جانے کے بعد وہ اللہ تعالیٰ کو پیاری ہو گئی. ذمہ دار ہے. میں آپ کو ایک آپ کی بات بات رہی ہوں, لیکن میں آپ کو ایک بات بتانا چاہتی ہوں کہ جب ہسپتال نے ان کو شفٹ نہیں کیا, اس کا مطلب یہ ہے کہ پیشنٹ کی کنڈیشن کریٹیکل تھی, اور آپ کو جب تک کہ کوئی سیفٹی انشور نہ ہو سکتا, وینٹیلیٹر کی کمی ہو سکتا, وینٹیلیٹر نہ اویلیبل ہو, اسی کے لیے شفٹ کیا ہوگا نا. 50,000 اسی میں لگتے ہیں, 50,000 نہیں 1.5 لاکھ کے قریب لگتا ہے. تو اسی لیے نہیں شفٹ کیا. اگر اچھا ہوا کہ نہیں شفٹ کیا, ورنہ اگر کسی کو بھیج دیں اور رستے میں ہی کچھ ہو جائے تو وہ زیادہ خطرناک ہوتا ہے, اور پھر آپ اور زیادہ برا بھلا کہہ رہے ہوتے. جی بالکل. دیکھیں خدا نہ خواستہ کبھی کبھی ویسا یہ بھی حقیقت بات یہ کہ جو اس بات کو ہم بالکل ہم ڈینائی نہیں کر سکتے کہ کبھی جب اتنے سارے پیشنٹس میں آ رہے ہوں, اتنے سارے ایمرجنسیز میں آ رہے ہوں, تو ہو سکتا ہے کہ وہ ایسا سسٹم جو ہے وہ اس وقت اویلیبل نہ ہو, تو جس کی وجہ سے انہوں نے کہا ہو. پر اللہ تعالیٰ ان کی مغفرت کرے. اور سسٹم وہی بات ہے کہ کبھی کبھی ہم بھی یہ ہوتا ہے کہ ہم کبھی بہت اینڈ وقت پہ پہنچتے ہیں, اور بہت جب خدا نہ خواستہ خدا نہ کہتے ہیں کہ جب اب پانی ہمارے سر سے گزر چکا ہوتا ہے, جب ہم بھاگتے ہیں, تو اگر کوئی ایسی بیماری کچھ ہو تو تھوڑا سا وقت سے
पहले कि मतलब चले जाएं, दिखा रहे डॉक्टर को, तो अल्लाह ताला कोई अपना करम करे। बहरहाल जी आज हमारे साथ मौजूद थी हमारी मौजूद मेहमान डॉक्टर सिमी जमाली, और सिमी जमाली से इस वक्त आपको बता कि कुछ कोरोना के हवाले से भी बातचीत हो गई और कुछ हॉस्पिटल के हवाले से भी बहुत सारी चीज़ें, अच्छाइयाँ बुराइयाँ कहते हैं हर जगह होती हैं, अच्छे बुरे लोग हर जगह होते हैं, और बहुत सारे लोग हो सकता है कि 100 में कोई 2 लोग ऐसे होंगे कि जो यकीनन नज़र में नहीं आते होंगे, मतलब उनके लिए ज़रूरी तो नहीं, जितनी मॉनिटरिंग कर लें बुरे बुरे ही होते हैं, वो कहीं ना कहीं से वो कुछ अपना काम कर रहे होते हैं, ज़ाहिरन बड़े अच्छे होते हैं, तो जिसकी वजह से कहते हैं कि कभी कभी एक मछली जो है वो तालाब को गंदा कर रही होती, जबकि तालाब की सारी मछली गंदी नहीं होती, ये जहन में रखिएगा हमेशा। तो बहरहाल जी आप आई और बहुत अच्छा लगा, और मसरूफियत के बाद आपने बावजूद आपने वक्त निकाला, और कोशिश यही थी हमारी कि आप आ जाए तो अच्छा है, और बहुत शुक्रिया। इंशाल्लाह ताला ज़िंदगी बखैर आपसे फिर मुलाकात होगी, और फिर इंशाल्लाह जो है कुछ और JPMC के हवाले से कुछ और अपडेट्स भी आपसे इंशाल्लाह करते रहेंगे। बहुत शुक्रिया। और जी इसके साथ ही आज के प्रोग्राम का वक्त जो है वो आपको पता है कि बड़ी तेज़ी से गुजर गया, पता भी नहीं चला, गुफ्तगू अभी शुरू हुई थी और अभी बातचीत चल ही रही थी, तो बात कहीं से कहीं पहुंच गई है। और ज़िंदगी बखैर, अपना बहुत सारा ख्याल रखें। बीमारी यकीनन जो है वो वायरस भी और बीमारी आती है, धीरे ज़िंदगी का हिस्सा है, सब ज़िंदगी का हिस्सा है, मगर हमें अपने आप को सिक्योर करना है, और जो चीज़ें जो एहतियात हमें बताई जाए हम थोड़ा सा उसका ख्याल कर लें। कभी कम कहते हैं यार छोड़ यार क्या मसला, इन्होंने कह दिया हाथ ना मिलाएं, ये कौन सी बात है यार, इनके हाथ ना मिलाने से कौन सा कुछ हो जाएगा, तो हम ये करते हैं। कभी कहते हैं यार छींकने से कौन सा मसला है यार, ये तो फलाने मेरे घर के फलाने में, इनसे क्यों मैं दूर रहूँ, मगर कभी कभी हमें ये जो है वो लाजमी करने एहतियात करनी चाहिए, एहतियात बहुत ज़रूरी होती है। इंशाल्लाह फिर मिलते हैं, आपसे इजाज़त दीजिए। अजमल शोबी को प्रोग्राम मुलाकात अजमल शोबी के साथ। अल्लाह निगहबान, पाकिस्तान जिंदाबाद, आई लव यू ऑल। Islamabad, Hyderabad, Rahim Yar